कर टीवी में हैं तो घर कैंसर बका मने देखी ना कितना सुंदर कहता है कि रौरा घर के कर टीवी बटे हमरा केहू के घर नहीं के हमरा घर में लागल बटे। अच्छा टीवी लागल बा टीवी लागल बटे हां एलईडी ई खानदानी टीवी आ हो सो बड़ी पुराने एगो फिल्म में आई रहे नदिया के पार ओमे के अंतरा बड़ा सुंदर रहे। कौन ब्यास जी कोनो एगो लइका हो चंदा एगो लइकी ऐसे कहता कैसे केगा कि है गुंजा एक दिल तेरी सखिया करती थी एक बात ये कहले माई से भक्त ही ना कहले हां ए लेके सहारे लइका हो ला एगो थरिया हो एगो बर्तन हो एगो दस्तरी हो अब हमरे पूजा के सामान धरी तो चाहे और कुछ लिया के धरी हां तो चाहे मुर्गा के राम धरी तो ए हट ये बराबर ऊपर निर्भर करत टटे। पैसा ली दशहरा उतरिए दे बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा स्वर्गीय तारा देवी की तरफ से मिलल कहे के कैसे पैसे कि काली दस कलिया ना चलिया काली दस कलिया पर फेरलू नजरिया जौना डढ़िया बैठा रहले काटा सुहे डढ़िया काली दस कलिया जौना डढ़िया पर बैठा रहले हां उहे डढ़िया के काटत रहले हां उ रास्ता लोग धर के जा हां तो लोग से कहस कि तनी दूरे हट के जाई हलो हट जाई हलो तनी दूरे हट के जाई हलो हां न त कहीं डढ़िया गिरी हां तो करिया हो जाइबो बाबा के मर जाइबल। लेकिन ओ मूर्ख के ई समझ में ना आई कि जौना डढ़िया पर बैठल बनी हां उ डढ़िया काटत नहीं हां एकनी से पहले हम ही गिरो काली दस करिया पकड़लो नजरिया कने डढ़िया काली दस करिया पकड़लो नजरिया अरे भादो बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा बहरी अरुण सिंह यानी भैया की तरफ से मिलल चरण में बार बार लगत रहे कि कमना रहे आशीर्वाद के कमना रहे हरे भादो समय काय गो बनैया हरे भादो समय काय गो बनैया राखला मन गीत संगीत ज्यादा करे के बा वाह चलते चलते हमनी के गणेश भगवान के दरबार में चले के बटे गणेश बड़ी सुंदर एगो गाना आई रहला खटे कौन पवन भैया के अच्छा कौन के कौन पवन सिंह के हां बड़ी सुंदर एगो गाना आई रहला कौन जाने जाए जे मर्द में हेरारू के बात हटे हां रोरा सब देखब नु हमरा उतना ज्यादा ज्ञान ना होई नु हां हमरा उतना ज्यादा ज्ञान ना होई हां हे मर्द में हेरारू के खूब ज्ञान है कौन ना मर्द में हेरारू के बारे में हां हमरा कहाँ से रही यहाँ के लाइन से सी बनी महाराज ब्यास जी खाई ले खाई ले तू तो सब केहू खाला रे मैं गोलगप्पे से खाई ले अच्छा मर्द में हेरारू के बात हटे तनी भाव में आई भाव में भाव में भाव तो ऊ देखा देम कि तारा बाबू के कंप्यूटर में घाव हो मर्द मेहरारू के बात हटे हां मेहरारू के लगे मर्दा गइल बटे कहता कैसे कैसे कि तोहके बनकल
कोनिया ए धनिया बोल तोहार झेले खातिर परे सोनिया धन हमरे ला मानवा का बैंक में रखाई जोनिया मेहरा रुआ कोनो कम ना रहे कि मोहन में जे तोहरा अरे सवार रही तो पतरे कोमरिया जिंदगी भर रही लोहरी जी बुझनी या लड़के सहारे भक्त गइल बारे दरबार में कैसे बाबा भक्त कहत रे कैसे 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 हम बोलाइले गोरी के ललन आई बाबा देखाई लगना बके ए हे भक्त कहत रे कैसे हम बोलाइले गोरी के ललन बके बोलाइले गोरी के ललना के आई बाबा देखाई लगना बके आई बाबा देखाई दरसना के आई बाबा देखाई भक्त कहत रे बाबा हम सुन ले बाई पिया पिया लड्डू के बोनावाला पिया पिया लडुआ के बोनावाला पिया पिया लड्डू के तो जहाँ जा बोलावे बाबा सुनो चुनकाया ना छपर ना छानी सब कहे गयो घर दानी बाबा डमरुआला सब कहे गंगा पिया ना गंगा बाबा मोतिया हो पिया ना ना छपर ना छानी सब कहे गयो घर दानी बाबा डमरुआला सब कहे गंगा पिया तारे गाला बाबा मोतिया हो पिया तारे गाला बाबा मोतिया हो बड़ी बड़ी आशीर्वाद हमरा कि राम नाम लिखिया बाबा अरे भूमि कोई राम नाम लिखिया बाबा भूमि कोई राम नाम लिखिया बाबा घूम गए जब से एक समय के बात है गणेश भगवान में कार्तिक जी में हारा बाजी लागल लागल काहे खातिर ऑर्केस्ट्रा देखे खातिर बे
वो बेरा ऑर्केस्ट्रा चलत रहे ऑर्केस्ट्रा ना चले चलत रहे ऑर्केस्ट्रा चलत परिलो आवत रहे ओकरा परिलो आवत परी लोग नाच गान होखे पाड़ी लो आवत रहे परिलो परी पाड़ी लोग दोनों भाई में हारा बाजी लगा रहे हां कि जे तीनों पृथ्वी परिक्रमा करके चले आई हां सबसे प्रथम पूजा वो करे होई ओए बड़ा सुंदर चलाखी कइल के कार्तिक जी हां उनकर सवारी रहे मोर मयूर मयूर पंडित जी का लड़का हो संस्कृति संस्कृत बोलता पंडित के लेके कार्तिक जी के सवारी रहे मोर हां मोर पर बैठले हां उड़ान भर दी होले हां फेरा में पड़ल बड़े के गणेश भगवान काहे कि उनकर सवारी रहे मूस मूस होइलो होइलो मूस लौकता ताउलो तो चूहा तालिया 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 बजाओ कालिया चुप ला लिया आइल बा बड़ी बड़ी आशीर्वाद मिलल हमरा व्यास जी के तरफ से चरण में बार बार लगत हार्दिक भक्त कहले कैसे कि राम नाम लिखिए बाबा अरे घूम कोई न जाओ राम नाम लिखिए बाबा घूम कोई न राम नाम लिखिए बाबा घूम गई ने जब से अरे भइल का कि प्रथम पूजा के आधी अरे कार्य भइल प्रथम पूजा के आधी कार्य भइल लास्ट में भक्त कहले कैसे मन सब पताया के बाबा तारा सारी दा मन सब पताया के बाबा तारा सारी दा मन सब पताया के बाबा तारा सारी दा बोली बोली गणेश भगवान की तो जहाँ जब बोलावे बाबा मुसबे चढ़ के आइला एगो लास्ट में माई के हमनी के पचरा गाइब सुन पचरा गा के माई के